हेलो दोस्तों, श्रीलंका आजकल अपनी बदतरीन माशी सूरत-ए-हाल से गुजर रहा है। मुल्क के माशी हालात इतने ख़राब हैं कि वहाँ पेट्रोल नापेद हो चुका है, इलेक्ट्रिसिटी का शॉर्टफॉल बहुत ज़्यादा बढ़ चुका है और तो और दूध, दालें, चावल और दूसरी रोज़मर्रा खाने-पीने की अशिया की कीमतें तकरीबन 50 से 90% तक बढ़ चुकी हैं। माशी सूरत-ए-हाल इतनी अबतर हो चुकी है कि श्रीलंका को अपने इंटरेस्ट पेमेंट जो कि $78 मिलियन है, इसी हफ्ते उनको आलमी इदारों को देनी है, उसमें उन्होंने टेम्परेरी तौर पर डिफ़ॉल्ट हो चुके हैं। श्रीलंका जो कि एक मिडिल इनकम निस्बतन खुशहाल मुल्क था, इस सूरत हाल में आज ये कैसे पहुंचा? और वो श्रीलंका में वो कौन सी फैमिली है जिसके 29 के करीब फैमिली मेंबर्स पार्लियामेंट और हुकूमती अहम ओहदों पर बरजुमान है। उस फैमिली में डिटर्मिनेटर किसको कहा जाता है और दी बॉडीगार्ड किसको कहा जाता है? उस फैमिली का मिस्टर 10% कौन है? आज की इस वीडियो में बताएंगे श्रीलंका की उस फैमिली के बारे में जो कि श्रीलंका के माशी हालात पे इतनी ज़्यादा काबू है कि श्रीलंका के कुल बजट का 45 लेकर 70% बजट इन फैमिली के मेम्बरान के पास है, जो कि श्रीलंका को माशी तौर पर उन्होंने जकड़ रखा है। तो दोस्तों, जब मेरे ये चैनल के साथ अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो बिल्कुल सब्सक्राइब करें, मेरे फ़ोन को भी प्रेस कर दें ताकि सारी नई आने वाली वीडियोस आपको जल्दी जल्द मिल जाएं। तो श्रीलंका में आज जो सूरत हाल है जिसमें खुराक, ईंधन, दवाइयाँ और बेसिक बुनियादी ज़रूरतों की शदीद कमी है, जिसकी वजह से मुल्क में एक इमरजेंसी नाफिद है। सदर ने कैबिनेट को डिसॉल्व कर दिया है और नई कैबिनेट का नामों का ऐलान किया है। तो दोस्तों, श्रीलंका इस सूरत हाल में बहुत अचानक नहीं पहुंचा है और श्रीलंका के पिछले चंद सालों में गलत फैसलों ने श्रीलंका को इस माशी बदहाली में पहुंचाया है। श्रीलंका की मौजूदा माशी बदहाली की कई वजूहत बयान की जा सकती हैं। कोविड की वबा, यूक्रेन और रशिया की वॉर, मुल्क में सयाहों की शदीद कमी, कोविड लॉकडाउन चंद है। और सबसे अहम वजह माशी और इंतजामी तौर पर बद इंतजामी है, जिसकी वजह से पिछले चंद सालों में श्रीलंका की कैबिनेट और गवर्नमेंट ने ऐसे ऐसे फैसले लिए जो मैशतदारों को हैरान कर दिया और जिसके असरात आज आवाम भुगत रही है। श्रीलंका में माशी हालात इतने ज़्यादा ख़राब हो चुके हैं कि पेपर की कमी की वजह से स्कूलों और कॉलेजों के इम्तहानात को कैंसिल करना पड़ा। दोस्तों, इस सारी सूरत हाल में श्रीलंका की रूलिंग फैमिली का कितना ताल्लुक है, ये तो इन सारी वजूहत के बारे में मईशतदान ज़रूर बात करेंगे, मगर आज की इस वीडियो में आपको श्रीलंका की सबसे ताकतवर तरीन फैमिली राजापाक्से के बारे में बताएंगे कि उन्होंने किस तरह 2003 से लेकर 2015 तक इक़्तिदार पे काबिज रहे। फिर उसके 2015 में इलेक्शन हारने के बाद दोबारा 19 में उनकी इक़्तिदार में वापसी हुई। उनके खानदान के 29 अफराद कैबिनेट में, मुशीरों में, मुल्क की बड़ी बड़े इदारों में किस तरह काबिज हैं और इस खानदान की हिस्ट्री क्या है और इस खानदान किसको कहा जाता है, मिस्टर 10% और बॉडीगार्ड कौन है। दोस्तों, 2.25 करोड़ की आबादी के श्रीलंका के मुल्क के आज के सदर गोटाबाया राजापाक्से हैं, जिनको टर्मिनेटर कहा जाता है। 2009 में श्रीलंका तमिल टाइगर्स के साथ एक 30 साल खाना जंगी का शिकार था। गोटाबाया राजापाक्से वजीर दाखिला थे और सिक्योरिटी और श्रीलंका की फौज उनके अंडर थी। उन्होंने टाइगर्स को शिकस्त दी और 30 साल खाना जंगी का खात्मा किया। इस तमिल टाइगर के साथ इस 30 साल खाना जंगी बहुत ही ज़्यादा खूनरेज थी और हज़ारों अफराद की हलाकत हुई। इसकी वजह से श्रीलंका के आज के सदर गोटाबाया राजापाक्से को द टर्मिनेटर कहा जाता है। तो श्रीलंका के सदर के बड़े भाई महिंद्रा राजापाक्से, जो कि इस वक्त श्रीलंका के वजीर आजम हैं, उन्होंने 2004 से लेकर 2015 तक श्रीलंका के सदर और वजीर आजम की हैसियत से वो श्रीलंका की हुकूमत चलाते रहे थे। और उनके तीसरे भाई बिस्मल पिछली कैबिनेट में वजीर खजाना थे और उनके चौथे भाई वजीर ज़राअत थे। तो आप देख सकते हैं, एक ही फैमिली के 4 भाइयों के सदर, वजीर आजम और बहुत ही 2 इंपॉर्टेंट वजारतों में चारों भाइयों का कब्जा था। यहाँ पे खत्म नहीं होती है। इनके अलावा इनकी औलादें भी न सिर्फ मिनिस्ट्रीज में थी बल्कि मुल्क के अहम इदारों में बरजमान थी। रीजे, भांजे, बेटे, बेटियां और खानदान के दूसरे अफराद न सिर्फ पार्लियामेंट में थे, अगर वो पार्लियामेंट में नहीं भी थे तो उनको श्रीलंका के दूसरे इदारों का सरबराह मुकर्रर किया हुआ था, जहाँ पे उन्होंने पूरी इकॉनमी को पूरा जकड़ रखा था। श्रीलंका के तजियाकार ये भी कहते हैं कि एक वक्त में सिर्फ एक फैमिली के बाद श्रीलंका की 45 से लेकर 70% का मईशत इन एक खानदान के हाथ में थी। मतलब कि श्रीलंका के 70% रिसोर्सेज इस एक खानदान के हाथ में था, जो कि इन चारों भाइयों, उनकी औलादों, भांजों, भतीजों के ऊपर मुश्तमिल थी। दोस्तों, जनूबी एशिया के पूरे खित्ते में, चाहे वो पाकिस्तान हो, श्रीलंका हो, बांग्लादेश हो या इंडिया हो, डायनेस्टिक पॉलिटिक्स या खानदानी सियासत लंबी तारीख है, मगर निपोटिज्म की जो तारीख श्रीलंका में राजापाक्से फैमिली ने रकम की है वो दुनिया में कहीं भी नहीं मिलती। न सिर्फ सदर, वजीर आजम और मुल्क की अहम वजारतों के अलावा पोर्ट्स एंड शिपिंग, एयरपोर्ट, श्रीलंकन एयरलाइन, न्यूट्रिशन प्रोग्राम, नेशनल कोऑर्डिनेशन प्रोग्राम
اور اس قسم کی دوسرے کئی اداروں کے سربراہ انہی کی فیملی اور ایکسٹینڈڈ فیملی کے لوگ شامل تھے۔ اس قسم کی نیپوٹزم کی وجہ سے سری لنکا کی عوام کا اس ساری معاشی صورتحال میں ایک ہی فیملی کو اس کا ذمہ دار قرار دے رہی ہیں، جو کہ راجہ پاکشاہ کی فیملی ہے، اور اس طور پر مطالبہ کر رہی ہیں کہ اس فیملی کا کوئی بھی ممبر کسی بھی کیبنٹ میں یا حکومت کی کسی ادارے کا سربراہ نہ بنے۔ تو راجہ پاکشاہ فیملی سری لنکا میں نئی نہیں آئی تھی۔ راجہ پاکشاہ فیملی تقریباً 80 سال سے سری لنکا کی ایوان اقتدار میں شامل رہی ہے۔ فادر سری لنکا کی آزادی سے پہلے سیلون، جو کہ سری لنکا کا پرانا نام تھا، اس کی اسٹیٹ کونسل کے ممبر تھے۔ ان کے مرنے کے بعد ان کی سیاست کا محور یہ چاروں بھائی بن گئے۔ 2000 میں مہندرا راجہ پاکسے کو سری لنکا کا اقتدار ملا، وہاں سے اس فیملی نے مڑ کے نہیں دیکھا، اور سری لنکا کی سب سے طاقتور اور سب سے امیر فیملیز میں ان کا شمار ہے۔ دوستو، اسی ہفتے سری لنکا کو $78 ملین کی انٹرسٹ پیمنٹ کرنی تھی، سری لنکا نہیں کر سکا اور انہوں نے ٹیمپریری ڈیفالٹ ڈکلیئر کر دیا ہے۔ مگر اس سال کے آخر تک سری لنکا کو تقریباً $8 بلین کی پیمنٹ کرنی ہے، مگر سری لنکا کے فارن ریزرو میں اس وقت صرف $1.94 بلین موجود ہیں، جو کہ اس پوری پیمنٹ کے لیے ناکافی ہیں۔ تو سری لنکا نے اس کے لیے اپنے دوست ممالک کی طرف دیکھا۔ انڈیا نے اب تک ان کو $1 ارب کی امداد دے چکے ہیں، اور چائنا بھی تقریباً $1.5 بلین کی امداد دینے کا سوچ رہا ہے۔ اور معیشت دان سری لنکا کی اس ابتر معاشی صورتحال کا ذمہ دار ان بہت بڑے لونز کو بھی کہہ رہے ہیں، جو کہ جنہوں نے سری لنکا کو جکڑ رکھا ہے۔ آج کے وقت میں سری لنکا کا ایک ہائی پروفائل وفد واشنگٹن میں IMF کے ساتھ مذاکرات کر رہا ہے، تاکہ IMF کی طرف سے ان کو ایک ریلیف پیکیج دیا جا سکے، تاکہ معاشی صورتحال کو تھوڑا سا بہتر بنا سکیں۔ تو سری لنکا پاکستان کے بعد IMF کا ریلیف پیکیج لینے والا سب سے بڑا ملک ہے۔ تقریباً سری لنکا 16 مرتبہ IMF کا پیکیج لے چکا ہے، جو کہ پاکستان کے بعد دنیا میں IMF کے پاس جانے والا دوسرا سب سے بڑا ملک ہے۔ تو IMF کے پاس سری لنکا کو دوبارہ جانا پڑے گا، جس کی وجہ سے شاید سری لنکا کی موجودہ صورتحال ٹیمپریری طور پر تھوڑی سی بہتر ہو سکے، مگر سری لنکا کو ایسے ضرور اقدامات کرنے ہوں گے تاکہ سری لنکا میں مستقبل میں ایسے نیپوٹزم کا کبھی بھی شکار نہ ہو۔ دوستو، پاکستان، انڈیا، دوسرے ممالک کے لیے اس میں کیا سیکھنے کو ہے؟ دوستو، پاکستان کے موجودہ نئے سیاسی سیٹ اپ کی بات کریں تو شہباز شریف وفاق میں وزیر اعظم کی کرسی پہ برجمان ہے، اور انہی کے بیٹے حمزہ شہباز پاکستان کے سب سے بڑے صوبے پنجاب کے وزیر اعلیٰ ہیں۔ اسی طرح کیبنٹ کے 40 ممبران کو دیکھیں تو آپ کو کئی سیاسی گھرانوں کے افراد اس میں نظر آتے ہیں۔ اس میں سے کئی ایسے افراد بھی جن کے خاندان تقریباً 3 نسلوں سے اس ملک کے اقتدار کے ایوانوں کے ساتھ چپکے ہوئے ہیں۔ کیا پاکستان بھی ایک نیپوٹزم کی طرف جا رہا ہے؟ پاکستان بھی سری لنکا کی نقش قدم پہ چلتے ہوئے راجہ پاکشاہ فیملی کی طرح ایک نیپوٹزم کا شکار ملک بن جائے گا، اور اس کے مستقبل میں اتنے بھیانک معاشی صورتحال کا سامنا کرنا پڑے گا؟ دوستو، دعا تو یہی ہے کہ پاکستان اس قسم کے راستے پہ کبھی نہ چلے، اور پاکستان پہ کسی ایک فیملی کا اقتدار نہ ہو۔ اس کے لیے سب سے زیادہ ضروری ہے کہ پاکستان میں جمہوریت کو نچلی سطح پہ جانا چاہیے۔